हमन पहुंच गए कथा स्थल में, जेकर कथा होना है। अउ टेंट लग गए हे, देख सकते हो पीछे में आप मन ह। अपन कथा प्रवक्ता है प्रदीप मिश्रा जी, आने वाला है यहाँ। देख सकते जगह में होही अपन शिव महापुराण कथा 20 सितंबर से 24 सितंबर तक। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन कुकरेल में, और जो अपन कथा स्थल है वो ए साइड है। ए साइड से लगभग बस स्टैंड धमतरी के, और यहाँ से आप मन ला हमर महानदी देख सकते हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर एक नया ब्लॉग वीडियो में। अउ आप सबो झन ला सबसे पहली हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। अउ अभी होने वाला है, होइया है 20 सितंबर से 24 सितंबर शिव महापुराण कथा कुरीडीह, कांटा कुरीडीह कुकरेल। तो आप मन ला वहाँ ले जात हूँ मैं, आप मन ला बाय रोड कहाँ से कहाँ जाना है, कैसे जाना है, अउ कौन जगह होथे, कैसे होथे, का तैयारी है, भंडारा कदे कर है, सब चीज़ के बारे में बताने वाला हूँ मैं ह। अउ मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब मारो संगवारी हो, अउ मोला इंस्टा फॉलो करो, व्लॉगर यश 05, एदे नीचे में लिखा है, फॉलो करो। अउ वीडियो अच्छा लगे तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। अउ तो चलो फिर जाथन, अभी मैं हूँ घर में। अउ कहाँ आप मन ला सीधा मैं दिखाऊँ, कुरुद वाला रोड से, जो अपन हाईवे रोड है कुरुद टू धमतरी रायपुर, वहाँ से स्टार्टिंग करहूँ वीडियो ला। तो अभी चलो फिर दिखाता हूँ, तो बने रहो। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम संगवारी हो। ये साइड है संगवारी हो रायपुर जाही आप मन ला, रायपुर, कुरुद, अभनपुर, ये साइड जाही, और ये साइड जाही आप मन ला धमतरी। और धमतरी से आप मन ला जाना है कुकरेल, कुकरेल से सीधा कांटा कुरीडीह। तो एक एक करके बतात हूँ कहाँ से कहाँ जाना है, एक एक छोटे छोटे गाँव भी दिखाऊँ मैं। हाँ, ये हरे छाती, छाती के बाद संबलपुर, संबलपुर के बाद आप मन ला धमतरी, धमतरी के बाद आप मन ला अछोटा पुल जाना है। दो चार ठक अउ गाँव है छोटे छोटे, महू पता नहीं, तो सीधा वही वाला जाके दिखात हूँ आप मन ला। अउ चैनल में नए हो तो सब्सक्राइब मार दो चैनल ला। तो चलो फिर मिलते हैं सीधा, आप मन ला दिखात हूँ छोटे छोटे क्लिप में रास्ता मन ला। संगवारी हो, अभी जस्ट हमन हन, ये जस्ट आगे में संबलपुर, संबलपुर तो अभी ये साइड से अउ एक ठो रोड जाथे, जो धमतरी के बाहर बाहर ले जाही पूरा। यहाँ से सीधा नहर पार पूरा आप मन ला सीधा निकालही तोर, सीधा आप मन निकालही कोरियारी पास, और ये वाला निकालही तोर सीधा धमतरी। जो ट्रैफिक हो जाहू, ये धमतरी जाहू, अगर बिना ट्रैफिक के जाहू तो ये वाला रोड से जाहू आप मन ह सीधा नहर पार से सीधा कोलियारी रोड। तो यहाँ से लगभग आप मन ला पड़ही 6-7 किलोमीटर पड़ही, और एक पड़ही आप मन ला 8-9 किलोमीटर समथिंग में पड़ही। बिना ट्रैफिक के ये साइड है, ट्रैफिक करके ये साइड है, सीधा आप मन ला ट्रैफिक जाल पड़ही आप मन ला। तो अभी चलो फिर दिखाथन थोड़ा करके अउ। संगवारी हो, हमन धमतरी में करने वाला हन एंटर। जस्ट है अपन धमतरी, ये साइड है अपन धमतरी है, धमतरी शहर। संगवारी हो, ये हरे अपन धमतरी के बस स्टैंड। यहाँ से बस स्टैंड एंटर करहू अउ देख सकते हो बस स्टैंड ला। अगर रायपुर से तो आप मन ला यहीं जाना है, ओकर बाद यहाँ से एक ठो बस पकड़ू छोटे वाला, वहाँ से आप मन जाहू सीधा कुकरेल, कुकरेल जाहू केरेगांव सिहावा रोड, वहाँ से आप मन जाहू सीधा, तो वहीं से निकल लू। ये अपन बस स्टैंड धमतरी के, और यहाँ से आप मन ला जस्ट आगे में एक ठो सिहावा चौक, सिहावा चौक से आप मन ला मुड़ना है लेफ्ट। और अगर लेफ्ट मुड़ आप मन सीधा जाहू तो ज़्यादा ट्रैफिक पड़ी होती, मात्र एक ठो ट्रैफिक में निकलना है यहाँ से लेफ्ट मुड़ के। अगर लेफ्ट मुड़ के आप मन सीधा जाहू तो आप मन ला सीधा दो तीन ठो ट्रैफिक पड़ही। तो देख सकते हो आप मन ला जैसे पोसाए वैसे जाहू। हम तो ऐसे अभी फिलहाल लेफ्ट होके जाबो। लेफ्ट में ओकर बाद ये जाही सीधा कुकरेल, मतलब एक सामान आ ये सुविधा नहीं है। काली माई मंदिर, बिलई माता, वो धमतरी अंदर के वही बिलई माता मंदिर। अउ ओती गंगरेल भी जवा सकथे, अउ एती ले ये भी जवाई। संगवारी हो, आप मन ला वहाँ धमतरी सिहावा रोड से सीधा ये वाला कोलियारी वाला पुल ला नहाके लगही, ओकर बाद तब जाहू कोलियारी, कोलियारी अछोटा पुल नहाके लगही, ओकर बाद जाहू तुमन कुकरेल, कुकरेल से सीधा कांटा कुरीडीह। संगवारी हो, देख सकते हो, ये हरे अपन कोलियारी, अउ यहाँ से आप मन ला जाना है सीधा सीधा ये वाला रोड में, सीधा छोटा पुल नहाकू, एकर बाद एक ठो, ओकर बाद सीधा कुकरेल कुछ क्षण बाद। संगवारी हो, ये हरे हमर महानदी, देख सकथो। अउ एला अछोटा पुल बोलथे का, अउ एला एकर गांव जस्ट आगे या पीछे में तो अछोटा करके हे गांव, आगे में शायद अछोटा नामक गांव हे एक ठक, ओकर सेती बोलथे एला अछोटा पुल। एला नहाक देन, ओकर बाद नहाकबो हमन हा एक दो अउ गांव नहाकना हे, ओकर बाद हमन आ जाबो कुकरेल। कुकरेल से 2 किलोमीटर हे, समथिंग 3 किलोमीटर हे कांटा कुरेडी, जिहाँ शिव महापुराण होही, कथा स्थल वही हे। अउ गांव के नाम से होथे, देखात हूँ आप मन ला। संगवारी हो, ये हरे अपन भोयना गांव, भोयना हरे यहाँ। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन कुकरेल में, अउ जो अपन कथा स्थल है वो ए साइड है। ए साइड से लगभग हमन ला जाए लगही 2 किलोमीटर। एकर बाद है अपन कुरीडी, ओकर बाद कांटा कुरीडी, ऐसे कुछ बाबा बताइसे हमर। हाँ, बाबा चल दिस, एकर के हमर फल वाला बाबा बताइसे। तो अभी यहाँ से वो भी लिखा है, कथा स्थल जाने का रास्ता है, आप मन ला सीधा जाना है एती। अउ ये रोड वाला जाही आप मन ला तोर केरे गांव, माराम सीढ़ी डैम। देख सकथो, वहाँ से धमतरी से आप मन ला कुकरेल आना है, कुकरेल से सीधा ये साइड जाना है सीधा। देख सकथो संगवारी हो, कथा स्थल अपन ये साइड है। मत लेके संगवारी हो, अभी हमर कथा स्थल सामने में जस्ट हुई दे, दिखा तो छोटे मोटे टेंट, बड़े बड़े डोम भी लगे भाई। अउ अभी काम अभी चलत हे फुल धकाधक फुल। अभी जस्ट 3 दिन के अभी झड़ी दिस तेमे पूरा पानी भर गए हे। तो अभी ये माला पूरा तोपत हे, काम एकदम तड़फड़ कंप्लीट होही। देख सकथो ओती भी बैठे के जगह है, पूरा बहुत बड़े जगह है। आगे जाके दिखात हूँ आप मन ला। हमन पहुंच गए कथा स्थल में, जेकर कथा होना है। अउ टेंट लग गए हे, देख सकथो पीछे में आप मन ह कतना पान लगे हे, डोम लगे हे, बड़े वाला डोम ह, अभी साइड वाला टेंट बचे हे। एदे साइड वाला टेंट लगे हे, बड़े वाला डोम लग गए हे। अउ काम अभी चलते हे, प्राय प्राय ठीक ठाक काम हो गए हे अपन। अउ अभी देख सकथो संगवारी हो, अभी काम पूरा बचे हे अपन, स्टेज मन ही अउ पूरा अभी आइट साइड छोटे वाला टेंट लगही, अउ डोम अउ आगे बढ़ही। संगवारी हो, देख सकथो अभी पंडाल ला, मतलब ये वाला हरे अपन बड़े वाला डोम, देख सकथो पीछे ला भी, आगे पीछे पूरा राउंड करके देख सकथो। अउ अभी ये साइड ऐसे है, क्या है, थोड़ा जंगल भी है ये साइड, अउ थोड़ा पेड़ ज़्यादा है भाई। गर्मी बर ठीक है, लेकिन बरसात दिन बर थोड़ा पानी वानी चिखला चाखला के ज़्यादा दिक्कत है। बट पूरा सुधार रहे, पूरा ओती रोड पूरा सुधारत आत है। अउ वही पानी गिरही त थोड़ा दिक्कत है। आहू त छत्ता लेके आहू, रेनकोट लेके आहू, अउ सब व्यवस्था में हो भाई अपन, एकदम से ही नहीं। पंडाल तो अपन बड़े वाला डोम में जगह मिलथे, बहुत कम मिलथे आदमी ला। तो साइड वाला टेंट लगत हे ओमन बर एक ठो सुविधा है, छत्ता पकड़ के हो अपन, रेनकोट पकड़ के हो। कोई मौसम के कोई ठिकाना नहीं है, कतना बेर पानी गिर दिही, कैसे हो जही। जगह में होही अपन शिव महापुराण कथा 20 सितंबर से 24 सितंबर तक, जेमे अपन कथा प्रवक्ता है प्रदीप मिश्रा जी आने वाला है यहाँ। देख सकते हो कितना भव्य टाइप से तैयारी चलत है, एकदम फुल खाटी टाइप से चलत है। पूरा टेंट वेंट लग गए है, पूरा बड़े वाला डोम लग गए है, बड़े वाला डोम है पुती पूरा साइड साइड में पूरा लगे है अभी छोटे वाला टेंट। सकथो संगवारी हो, अभी काम अभी चलते छे पूरा। पूरा अभी बड़े वाला डोम अउ लगत हे पीछे में। का? हट ना जी। संगवारी हो, अभी भी काम चलते हे, वो बहुत ज़्यादा काम नहीं रखे, पूरा खंभा मन ला उठा उठा के।